घोर रूपे महारावे सर्वशत्रु भयंकरी भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागतम्। ओम सुरासुरा अर्चिते देवी सिद्ध गंधर्व सेविते जाड्यपापहरे देवी त्राहि मां शरणागतम्। जटाजूट समायुक्ते लोलजीवान्तकारिणे द्रुतबुद्धिकरे देवी त्राहि मां शरणागतम्। सौम्यं क्रोधधरे देवी चंद्ररूपे नमस्तुते सृष्टिरूपे नमस्तुभ्यं त्राहि मां शरणागतम्। जाड्यां जनतां हन्ति भक्तानां भक्तवत्सलां मूढतां हर मे देवी त्राहि मां शरणागतम्। वं हुं हुं कामये देवी बलि होम प्रिये नमः उग्रतारे नमो नित्यं त्राहि मां शरणागतम्। बुद्धिं देहि यशो देहि कवित्वं देहि देहि मे मूढस्त्वं च हरे देवी त्राहि मां शरणागतम्। इंद्रादि विलसद्वृन्द वन्दिते करुणाणमे त्रारे त्रारधिनाथास्ते त्राहि मां शरणागतम्। अष्टम्यां च चतुर्दश्यां नवम्यां यः पठेन्नरः खड्मासैः सिद्धिमाप्नोति नात्र कार्या विचारणा। मोक्षार्थे लभते मोक्षं धनार्थे लभते धनं विद्यार्थे लभते विद्यां तर्कव्याकरणादिकम्। इदं स्तोत्रं पठेदस्तु सततं श्रद्धयान्वितः तस्य शत्रुक्षयं याति महाप्राज्ञा प्रजायते। पीडायां वापि संग्रामे जाड्याते दाने तथा भये य इदं पठति स्तोत्रं शुभं तस्य न संशयः। इति प्रणम्ये मस्तुत्वा च योनिमुद्रा प्रदर्शयेत्।